राष्ट्रीय बालिका दिवस हर बछर 24 जनवरी के दिन मनाए के परंपरा हे। पहली बार एला मनाए के पहल 2008 म होए रहिस। महिला अउ बाल विकास मंत्रालय कति ले शुरू करे गए राष्ट्रीय बालिका दिवस हमन ल बेटी मन के प्रति समाज म फैले असमानता अउ भेदभाव ल समाप्त करे के संदेश देथे। एकर उद्देश्य हे कि देश के आधा आबादी ल भी समान अधिकार दिलाए के, कुरीति ल मिटा के अउ ओमन ल शिक्षित करे के खातिर समाज म जागरूकता फैलाना हे। देश म 13वां बालिका दिवस मनाए जावत हे। अइसे म बेटी मन के सम्मान म जांजगीर घलो म कार्यक्रम आयोजित करे गइस। जांजगीर के प्रधान डाकघर म कार्यक्रम के आयोजन होइस, जेमा बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, आंगनबाड़ी शिक्षिका अउ छोटे-छोटे नोनी मन सब मिल के रैली के आयोजन करिन अउ लोगन मन ल सुकन्या समृद्धि योजना से कइसे बेटी मन के भविष्य उज्जवल करना हे अउ बेटी मन के सम्मान करे खातिर संदेश दिहिन। शुक्ला, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ जिला प्रभारी, और आज राष्ट्रीय बालिका दिवस है, उसी पे सुकन्या समृद्धि योजना का प्रचार करने के लिए छोटा सा रैली निकाले थे, जिसके माध्यम से जागरूकता रैली है और सभी बेटियों को आज राष्ट्रीय बालिका दिवस की हार्दिक शुभकामनाएं। और इस सुकन्या समृद्धि योजना के माध्यम से बेटियों का भविष्य सुरक्षित रहे और उनको स्वस्थ और सुरक्षित वातावरण मिले, उसके लिए सुकन्या समृद्धि योजना का जरूर फॉर्म भरें। और बालिका दिवस के उपलक्ष्य में एक रैली का आयोजन किए हैं। आज ही के दिन 2015 में, 24/1/2015 को ये मतलब उद्घाटन हुआ था हरियाणा से, जिसके तारतम्य में ये प्रतिवर्ष मनाया जाता है और उसी के उपलक्ष्य में आज हम लोग ये रैली निकाले हैं और सुकन्या समृद्धि योजना खाता जो पोस्ट ऑफिस से संचालित होता है।